भला हमें अकबर जड़ो पुटो कुसी उस नचे तो जहन बिछल मरी वन शब्बीर जड़ो भाव कुसे पो नाने के सदे पई पर मरण की दुआ न कूफे में दाखिल थी थे न सज्जाद पुट दुआ कर शल माँ मरी वन अम्मा छोती अड़ा लफ्ज कई सहन दे चे ते केतरी और तू हूं जन के ज़ैनब कुरान पढ़ायो हो मौला तां के घुराए करबला वन्यो ना कोशिश कंदो कर हिला शहर में इमाम हसन जी न्याणी या बीबी शरीफा वींदो कर इलाही सारा दोस्त वेठा आहिनि जेको त ईंदा आहिनि खुदा जो कसम आहे एॾी बाबुल हवाइज बि बीह तव्हां ईंदो न हीअं दीवारुनि ते किलोमीटर स्टार लॻल हिन साइण जे हरम में अची दुआ घुरियमि कैंसर ख़तम इन साइण जे हरम में आयम दुआ घुरियमि मुंहिंजी झोलियूं आबाद थी पियूं टीपियूं ख़तम पुट माज़ूर हो उन जा हथ सही थी विया ख़बर अथव छो हीअ पहिरीं बि बीह आहे जेका नाका तो किरी जेके इन नीह से आया हूं तो वही रो मौला जो अव कसम अवा को तो पुछा इन अंदर को पुछजो कयामत न होंदी माँ उते जै दिठो हों तो मुझी न्याणी नाके तो किरी पई सहन थी चे अम्मा किरी पई साइण दे चे तुझे माँ जा हथ बदल माँ उठ ते वेठल केर खड़े वंज मोहम्मद जे दीन जे हवाले लेकिन दा त इनहा मातत वही खान ते अतशान तन बीबी उन जे आलम में तड़पी तड़पी मरी वई एडी बाबुल हवाए जा बीबी इहा इलता जो अवां असांजो चौथो इमाम मौला मदीने को ॿार वेठो हूंदो चौक ते माण्हू पुछंदा मौला छो वेठा इमाम रोई करे चवंदो को हिकिड़ो बचो किरे वा असांजा एकवंजाहु बच्चा उठनि पियूं किरियलनि इंतज़ार में आहे मतां के मुस्लमान खे हयाउ थिए कंहिं बचे खे वठी अचे सैद सम्झी मां हुनखे माउ सां मिलायां मौला कबूल करे कूफे में दाख़िल जो थियो न مستور اچھی پچھے تھی ایو علی اساری من عین انتن او قیدن بی بی کاتھوں جو سن پچھے تھی چوتھی پچھے فقالت انی رایت علی قن صحاب رحمت بی بی کین پچھا دساں پئی تھی سپاہن جی کوشش اتا قسم وٹی لن پر جادو ہلو تا جھڑ چھاو کیوں دو ہلے وا जुड़ छाव तो करे माना दलील कें शरीफ घर से तालुक थो रखो घरानो अवां जो को इज्जत मंदा फकालत नान उसारी आल मोहम्मद असा मोहम्मद मुस्तफा जो न्याण फजम इजार हुन व मकान हन जेतरी उते मस्तूर हुस उन जो चादरू लाथे नबी जो दियर बेपरदा अवां पायो कदमन ते किरी थी चवे जेतरी देर बगैर परदे जे डठो माए पांजे अम्मा ज़हरा सा शिकायत न कजा ही वठो चादर सादा तो मोमिनिन रो इन ते थान त अज भी ईसाई गैर मुस्लिम शबीर जे नाले ते खर्च करण ला तैयार रोण ला तैयार एतराद रगो केखे मुसलमान करबला में ईसाई शबीर जा साथी कोण वारा मुसलमान चंद मिंट अली जे धीउन जे मथे ते चादर वायूं शिमर कमीने ते खुदा जी किरोड़े बार लानत हुजे चए थो जल्दी कयो नेज़न वारो अली जे धीउन जे मथां तो चादरूं लायो छो चए थो इब्ने ज़ियाद जे साम्हूं ईअं पेश कंदो काई मस्तूर थी अचे थाल में ताम जीअं सकीना साईं जे अॻियां थी करे बीबी हकल ॾिनी ان صدقت علينا حرام او مذکور صدقو اسا کے نہ دے اسا ہوں سید اسا لے حرام فقالت انه طعام نظر
هي منت باس جو تا ما صدقو کونے چھا جی منت تھئی فقالت لي ولدا اما منجو کڑو بچڑو وا او اکھن کو نابینو رات جو جو کہ رفع حاجت لا اٹھو تے پیر کے تھیڑ ائس منہ بھر کریو ماں ماں کے جو آواز ڈنے ماں پہتم تے بچے جو منہ زخمی ہو اندر مو جملو نکتو شبیر اکبر جو قسم تھی ان کے اکھیوں کو نہ تو جی جو جملو چی بس کم تو ڈٹھو منجو گھر سجو نور میں منور نبی کونے جی آمن تھی تے ایک ہتھ میں حسن در بھی ہتھ میں حسین شبیر کے تو چوے محمد مصطفی حسین پٹر جی نانا او تھی ان نابی نے بچے جی اکھن دے ہتھ گھمائے ہتھ جو مسجد مجھے بچے کی اکھیوں ملیوں تو ماں پوچھ مولا مولا ہڈو وڈو احسان کئی کوئی مجھے ذمہ کم لائے تاکہ دل مطمئن تھے تو ماں پاجو اجر ایوز دینو شبیر تو چے ایوز چھا دینی اترو تو چوائے اگر کو ہن شہر میں غریب اجڑ جی اچے ان کے تام کھارایا جا مجھے نگاہ میں بیا جترہ بھی آیا ہاں کہیں نہ کہیں قیدی جا وارث گد ہویا کہیں کہ کوئی ہتوں وٹی ہلیو بھیو کہ جو منہ زخمی نہ ہو مستورات جے متن دے چادریو پر جدے کو اما آیا ہو نا دساں پئی تھی اما جے بچن جا منہ زخمی گرمی بے شک ہے پر کیڑی خبر اگے سال کیر ہو جے بی بی ماں دساں پئی تھی جترا اواں سا مرد گد ہن نا انہن جے گلے میں وزنی توکا اواں جے متھن تے چادر کو نہ رکھے مجھے نگاہ میں ان کو تاں کو ودی کو بیو کو غریب آئے ہی کو نہ تام کھاؤ تو مجھے منت پوری تھے فقالت اتعرفی اگر او حسین ہتے دسی تے خدا جو قسم دان کری اس او بی بی قیدن خیال سان گالا ہتے تبل پہ تھا وجر دول پہ تھا وجن ہی تماشائن عورتن جے متھے تے چادر کونن حسین ہتے قیامت اچی ویندی حسین ہتے فقالت انظر الرما او مستور نیزے دے تے دسو خدا وں جے کوکن کے قبر بتول تے پجائے جین دتھے فحس تراب علی راسہ مٹی کھڑی وارن میں ملے دا کہیں او بین جے نابینن کے اکھیو دیندڑ حسین سخینہ جو ہے حال مولا قبول کرے مولا اواں جی ماتنداری قبول کرے خدا بانی جو ہی وچھائل تڈو قبول کرے ہکڑو منٹ سائی کڈی وٹھو تے ماں تاں کے کہیں وادی میں وٹھی ہلا نیزے تے دس جترا بیٹھا ہو تاں علم اسلام میں مسلمان جے جسم اطہر کے مرنا کا بعد میں بے حرم تے کہن حرام ا جانو تھا نا مسلمانن جو آواز ایندا ہن تے سائیں میت کے آہستہ کھڑو حرکت آہستہ جو لوڈ آہستہ جو خبر تھا نا سر حسین جدا کہیں اسلام دو چوے اسلام دو چوے تے مسلمان جے جسم اطہر کے بے حرم تے نہ کہن ان بے ہے چھا کہو معاف کندو نیزو تا بدھو وا نہ بدھی بدھی پکا تھی ویا ہوں نہ 7 کا 8 فٹ کاٹ اگے ان میں کو لوہی اوزار ایڑو لگل ہوندو وا جنجا بئی حصہ تکھا چومب تکھی اس سکینہ سائن 7 قدمن تے یا زینب علیہ پرے بیٹھی ہے ان بے ہے چھا کہو سر حسین جے کیں لفظ لکایا پردے میں دپڑا اخر دی مون ڈسو چھا کیں دی دسے پئی شبیر جے گل میں نیزو سکینہ سائیں روئی جملو تھی چوے ظالم جادے چو ماں کھڑی دی اللہ مجھے بابے جے گل مو نیزو کڈ اوے او گلا جے کے نبیوں جو سلطان چمیو دیندو اج تو ان میں نیزو آیو مولا قبول کرے مولا ماتمداری قبول کرے اکتے بدو یہ بازار عبور کرے پہتان دربار میں ابن زیاد تے خدا جی کروڑے لعنت ہی بے حیا دستر خان تے بیٹھو وا مولا جو قسم تھئی شبیر جی آخری نماز جو قسم دی عزادار کدے نہ پیندو کر شراب کے جے کو پیے ان سا پنج تعلقات ختم کر سادات کے جتری تکلیف ان دنی نا
साई मानू कादे लफ्ज लिखाए मौला जो कसम जिगर तो टुटरे हथ में साण थ इमाम हुसैन जे करीब कर तो चवे हुसैन जे के हराम पे करी तो जगियो दो पिया हुसैन जे कदे बयत करी हा तो तुजो बेनर दियर ही ना चना इतरो ना हथ में असण पड़े विंदो छड़ी जो कुछ मलो मां पड़ेवा को लोई औजार थस इमाम हुसैन जे पाक लबन ते हये ना हर बीबी तड़पी पर जीन जनाबे सकीन तड़पी अम्मा ज़ैनब आहे कुछ को इनके रोके तो धीए जे सामू कुठल पी के न मार मौला कबूल करे मौला वा जो कुकू कब्र ज़हरा ते पजाए तानो दिने हुसैन जल्दी बुढड़ो थी वे जवानी तुझी कादे वई 400-500 माण्हू वेठा आहिनि हुसैन जी जवानी असां त कान ॾिठी मुर्रा इब्न मुनकिस अबदी ते ख़ुदा जी लानत हुजे चए हुसैन ईअं बुढड़ो कोन थियो हो असली कातिल अथव हज़रत अली अकबर जो हुसैन जो हिकिड़ो बचड़ो हो जॾहिं शब्बीर हुन जे मथां पहुतो हो न हुसैन जी हे वार अछा थी विया जितो काथे अली अकबर जो सर आणियो रोइण जेके आया हो जीअं न अली अकबर जो सर आयो فقاموا كلهم سائیں سب ویٹل ہن جا تماشا اٹھیا چوندا والله اشبو محمدن خدا جو قسم ہے تو ہو بہو جنو محمد شبیر جا لب ہلیا اکبر دس تجھے چہرے کے دسی دشمن اٹھی پیا ہن پوچھ نہ حسین جی کیہ گزرندی ہوں مولا قبول کرے مولا ماتم داری قبول کرے مولا پرسو قبول کرے बे हया तानो नहीं तो चवे आए कोई जो शबीर जे चेहरे तो मिट्टी धोई अचे हवाले जो मज़ामिन आ इलाही साल पुरसो थियो आ फकत 4-5 लफ्ज बुधो यो लफ्ज जी जनाब बेफिज़ा बुधो आ तड़पी दी चवे जे मुखे दियो मां अज इए गुसल दिया रिया जी बचपनी में ज़हरा मौला कबूल करे मौला कबूल करे मौला पुरसो कबूल करे ईदो चवे न कोई कुफे जो रहा को हुजे हज़र में कबीलो आ नालो ज़ैद नबी जो को दूर जो सहाबी आ जी बुधे पंजे पान के दो चवे ज़ैद उथी अज इए तो लगे जो ज़हरा जी दुआ तोखे मिलण वारी आ मौला कबूल करे मौला कबूल करे जी तश्त जे वेझो आयो आ सोचे पयो तो शबीर के कीअं खणा के न पढ़ंदुसि त छो पियो सोचे एतिरो ॿुधो इमाम हुसैन जा वार के काॾे इएं झोली अॻिते करे बिस्मिल्लाह पढ़ी जो खईए हेॾो ज़ैनब आलिया ॾिसी थी चवे अम्मा इन खे चओ मां तुझे जन्नत जी ज़ामिन जी जन्नत जो लफ्ज बुधे रोई दो चवे जन्नत जो थियो दियो छा ज़हरा जो कोई रिश्तो थव सजाद मौला हक लई तो चवे गज़ब सार कज़े त पोइते न ॾिस जा आम बीबी नाहे ज़हरा जाई ज़ैनब मौला कबूल करे मौला कबूल करे मौला कबूल करे मौला हाज तो कबूल करे अग्या लफ्ज रोइण वारा जी खणी हलियो बुधंदो परदे में पढ़ंदुसि पुछे दो बीबी जन्नत छो थी दी साइण दी चवे अम्मा चवे पहिरियों शख़्स आहे जंहिं ॾह मुहरम खां बाद मुंहिंजे भाउ खे अदब सां खयो जन जन खयो पे मुड़े दिसो जन खयो पे कोई हेडो पियो खणे कोई नेज़ो पियो हणी खणे हे पहिरियों शख़्स आहे जंहिं मुंहिंजे भाउ खे अदब सां खयो आहे सम्झी वियो न पुरसो थी वियो खणी करे घर आयो कमीस ते खून जा दाग ज़ौजा जी ॾिठो आहे पुछे दी ज़ैद ॿुधाए मां ऐलान पई थी ॿुधां इब्न ज़ियाद कंहिं बाग़ीअ खे मारायो आहे
गलन में फौजी पिया था डोड़न बुधाए ही तो के जख्मी कहीं कयो आ रोई दो चवे मुखे चढ़े दे कोई पाकीदा बर्तन खणिया अज जिब्राइल जे परन दे सुमण वारो हुसैन आयो जीअं बुध हाणे सीनो प्यारो न कजो अॻियो वेही थी चवे ओक्सम अलई कब ओखत कज़ैन बल कुबरा ओ हुसैन ज़ैनब जो कसम थी ॿुधाई रगूं कंहिं कटियूं थई ओ मौला तोखे हीअं मारियनि अब्बास काॾे वई शबीर लब हलाए थो चवे जंहिंजो कसम ॾिनो थी मां अकेलो न उहा दरबार में बीठी खुदा जो कसम आज पढ़ायो था ना लफ्ज ना है कयामत आ एतराज थींदा एतराज थींदो हिकु न टिन किताबन जो ज़मीन आ हाणे तव्हां अची जुमलो पाण पढ़ो हे जेतरा बतूल जा बच्चा वेठा हो पंहिंजी ॾाॾी जे ॾुखे पासे जो कसम अथव माफ़ कंदो लफ़्ज़ पढ़ां पढ़ां लफ़्ज़ सर धोई जॾहिं ज़ैद खणी आयो सिपाही तो चवे इब्ने ज़ियाद उथी पंहिंजे दुश्मन खां बदला वठो पढ़ायो अथव त हाणे आवाज़ आणो अवां जूं अखियूं छा कयई फवज़ा कदम हू अला फमी पंहिंजो नापाक पेर खणी शबीर जे लबनि ते रखे जीअं इहो मंदर ज़ैन बेहालिया ॾिठो रोई थी चवे नाना चए चपनि खे तूं बोसा ॾींदो